आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे रंजीत स्वाद। हवा के मोड़ तरुआ के ससुर से दिलवा के तोर तरु नखी सुनत हवा के मोड़ तरुआ के ससुर से दिलवा के तोड़ तरु। जब लगी आई दिलू दूरी भगाई कुछ बोली तो लड़ेलू बनी करिया तजरेलू सूरत पगुमान करेलू बनी करिया तजरेलू सूरत पगुमान करेलू। म्यूजिक डायरेक्टर डीजे रंजीत स्वाद। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। लिखा छौड़ी अब तू नहीं खस हवसी आते बदल तू गइलस। पहिले लिखा छौड़ी अब तू नहीं खस हवसी आते बदल तू गइलस। तो हम नियत बा खराब अब पियब शराब हमारा पना मरेलू बनी करिया तजरेलू सूरत पगुमान करेलू बनी करिया तजरेलू सूरत पगुमान करेलू। म्यूजिक डायरेक्टर डीजे रंजीत स्वाद। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राइटर विदेशी हो गइल बा पागल जहिया से तोहरा से दिल बाटे लागल। राइटर विदेशी हो गइल बा पागल जहिया से तोहरा से दिल बाटे लागल। राज राजधानी के छोड़ देलू रानी का मरते पर हेलू बनी करिया तजरेलू सूरत पगुमान करेलू बनी करिया तजरेलू सूरत पगुमान करेलू। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।